उज्बेकिस्तान पिलामानंकु भारतर दुईटी कप सिराप न देवाई परामर्श दी जाइए। विश्व स्वास्थ्य संगठन बुधवार दिन यह परामर्श देइछि। नोएडा स्थित औषध कंपनी मारियन बायोटेक द्वारा निर्मित दुईटी कप सिराप को नहीं विश्व स्वास्थ्य संगठन परामर्श देइछि। दुई औषध हेउछि अम्रोनल एवं DOK1 सिरप। बुधवार दिन जारी करा मेडिकल प्रोडक्ट सतर्क सूचना विश्व स्वास्थ्य संगठन कहिछि मारियन बायोटेक द्वारा प्रस्तुत उक्त औषध गुड़िक निम्न धरणर उत्पाद गाइडलाइंस को आधार करी प्रस्तुत करा जाय नथिबारु ए औषध को गाइडलाइन बाहर उत्पाद भाव में विवेचना करा जाउछे। विश्व स्वास्थ्य संगठन तार वेबसाइट रे सतर्क सूचना जारी करिछे। पूरा मेडिकल रिपोर्ट अनुसार उभय औषध रे डाइथिलिन ग्लाइको बा एथिलिन ग्लाइको नामक रासायनिक पदार्थ रही जार मात्रा ग्रहणीय नुहे बोली कहा जायछे। उज्बेकिस्तान रे दुईटी कप सिराप खाइबा परे 18 जन पिलांकर मृत्यु होइछे। उज्बेकिस्तान पिलामानंकु भारतर दुईटी कप सिराप न देवाई परामर्श दी जाइए। विश्व स्वास्थ्य संगठन बुधवार दिन यह परामर्श देइछि। नोएडा स्थित औषध कंपनी मारियन बायोटेक द्वारा निर्मित दुईटी कप सिराप को नहीं विश्व स्वास्थ्य संगठन परामर्श देइछि। दुई औषध हेउछि अम्रोनल एवं DOK1 सिरप। बुधवार दिन जारी करा मेडिकल प्रोडक्ट सतर्क सूचना विश्व स्वास्थ्य संगठन कहिछि मारियन बायोटेक द्वारा प्रस्तुत उक्त औषध गुड़िक निम्न धरणर उत्पाद गाइडलाइंस को आधार करी प्रस्तुत करा जाय नथिबारु ए औषध को गाइडलाइन बाहर उत्पाद भाव में विवेचना करा जाउछे। विश्व स्वास्थ्य संगठन तार वेबसाइट रे सतर्क सूचना जारी करिछे। पूरा मेडिकल रिपोर्ट अनुसार उभय औषध रे डाइथिलिन ग्लाइको बा एथिलिन ग्लाइको नामक रासायनिक पदार्थ रही जार मात्रा ग्रहणीय नुहे बोली कहा जायछे। उज्बेकिस्तान रे दुईटी कप सिराप खाइबा परे 18 जन पिलांकर मृत्यु होइछे।